इसन बरचका आयो बाबा, भाई बहिन, छोटे कोहा, ही सरना एड़पा नू हर महीना एमा गे आयंग और धर्मेस गही करम बाबस गही बुद्धि सिखरआ गे एमन चाला आयो धर्मेस और करम बाबस इन्ना चाल चिचकर अदस कि सरना एड़पा कमआ बेटा, सरना एड़पा कमआ। ई सरना एड़पा नम्है धर्म गही क्लास, इन्ना स्कूल हके बेटा, नमन आदिवासी ख़द्दारिन सिखबआ गे, नम्है धर्म अड्डा नू अरसा गे, ने हूँ इन्ना आगे मल परदा लिक्कर अनर। तो इन्ना आयो आवाज चिच्चा चितरंजन धर्म बाबासिन इन्ना करम बाबस गही रूप जनम और करम चिअर की इन्ना तइकर अदस। गुरु तो नम्है बहुत बरचर और बहुत केरर और इन्ना हूँ बरआ लिक्कर अनर, लेकिन एन एंग्है जबान ती झूठा कभी मल उरखो। एंग्है जिया नू एंगा गे लग्गी कि और एंगा गे सच लग्गी कि नम्है चितरंजन बाबस लेखा गुरु एमा गे जिंदगी नू मानिम मल ख़क्खरो होतय। एंग्है बाबस गही नामे और एन करम गही नामे और धर्म गही नामे होएन। तो इन्ना भी एंग्है जिया नू लग्गी कि एन मानिम मल चीखो, लेकिन धर्म गही एम्है इन्ना इन्दा खतरका भी चलते एंगा चीखा हूँ उरखी और खुशियाली हूँ बरई कि एम्है चितरंजन बाबस इन्ना ओन्टे रअदस और इन्ना भले जनम होच्चस ई दुनिया नू एम्है करम बाबर बनअर की। नम्है ई धर्म अड्डा नू तो बहुत आलर बरनर और बअनर कि चितरंजन धर्म बाबस गही चम्बी चम्बी एको। बाबस गही एम्है मेद नेगन चाला आयो धर्मेस इथरी। और बाबस गही चम्बी नू एम्है धर्मेस गही चम्बी इथरी। लेकिन ई गलत कछनखरनर। अगर मानिम निमा गे बाबस गही इन्ना कीड़ा रई तो कछनखरअर की ख़ोख़ा कभी अमके किर्रा। एम एकासे कछनखरआ लिक्कर रअदम। अन्ने एम बाबस गही जब तक जिया रओ, तब तक बाबस गही चम्बी चम्बी एको। बाबस एमा भी केबदस, एमा भी डाँट चिदस, लेकिन एम गलती नन्दम तो डाँट मोख़ना गही हक रई एमन, और बाबस गही कत्थन मेना गही भी हक रई। चीखदम और गोसा हूँ मनदम और बअदम कि नम्है धर्म बाबस अख़दस। एम गलती ननोम तो केबोस दिम, डहरे ने तेंगो नमन। एन्ने लेखा एम इन्ना फोन फोन नू कत्था बअदम, इन्ना पिंकी धर्म आयो गने, मंजू धर्म आयो गने, और नाम कछनखरदम कि हे पिंकी आयो, इन्ना एम मल मोधरओम, बाबस चाहे एमन एकअम बओस, लेकिन एम अगर बाबसिन अम्बोम, तो बाबसिन साथ ने चिओ। नमन आयो तइकी रई, एम बाबस गही कत्थन ओंघोन एमन गोसा लग्गो, तो बाबस गने मा कछनखरओम, लेकिन बाबस गने मा कछनखरओम, तो नमन ने सिखाबो। से ले एम बाबसिन थोड़े डाँट चिदस ने गोसा लग्गी, और बअदम कि मला एम्है बाबस अख़दस, एम बाबस गने मल कछनखरओम, होले एम्है जिया नू, काया नू सुख मा बरओ। एन्ने लेखा एम अपने अपने फोन नू कछनखरअर की बाबस गही सलाह, विचार होदम, और इन्ना एम चलरआ लिक्कर रअदम, ई देन हके चाला आयो धर्मेस गही, लेकिन करम हके चितरंजन धर्म बाबस गही। इन्ना अगर आ बाबस दिम एम्है मा रहचका, तो एमन ने डहरे एदो, नमन ने डहरे एदो। इन्ना कोहा कोहा मंच नू अरगा अरगा कछनखरनर, माइक धरआ धरआ कि चितरंजन बाबस गही चम्बी चम्बी एको, और या आलर इन्ना बाबस गही पीठ पीछे छुरा लवआ लिक्कर रअनर। से ले आयो बाबा, भाई बहिन, ध्यान ती मेने, और नाम ई धरम नू खुश रअदम का मल्ला खुश निमा गे? अगर खुश रअदर, तो धरम बाबस गही चम्बिन कभी अमके अम्बा। और एन तो जब तक जिया रई, तब तक एंग्है आलस गने एंग्है लड़ाई मनी काली एकसन काना बाकी, लेकिन भी एन बाबस गही कत्था और बाबस गही विचारन एन कभी ना मल अनदेखा नन्दम, एकसन मेख़दस बाबा असानुम कादम। और धरम परदआ गे नमन अपना अपना ख़ेक्खा तुरु हूँ नमन खर्चा हूँ नन्ना पड़ारी और नमन कुद्दना हूँ पड़ारी। इन्ना शुरुआत एका बारी एंगन उपास ख़क्खरकी रहचा, आ बारी एंगन डबनी चुआ आयो बाचा कि बेटी, निंगन अगर सत डहरे काना रई, एन बाचन हाँ आयो, एन सत डहरे कालोन, एंगन गुरु अम्बा धरता आयो, इन्ने लेखा बाचन होले आयो बाचा बेटी, बिना गुरु गही डहरे एकसन ख़क्खरो। अगर गाड़ी खेंदो बेटी, तो अदी गही ड्राइवर मारो, होले गाड़ी अपने ती मल चलरो बेटी। तो एन आयो ने बाचन कि आयो, एंगन नीन गुरु तो बेद्दे, लेकिन सच डहरे दो, आ गुरुसिन बेद्दके आयो, और एन नेता नुम बल्ले, इन्ने लेखा बाचन, तो एंगन बिना ईरका खुजका नू चितरंजन धर्म बाबासिन नामे धरताचा, और बाचा कि बेटी, निंग्है बाबस एकसन ख़क्खरो, बरहम्बे हेद्दे कालके, इन्ने लेखा बाचा, और एन 21 उपास नू, एन केरआन, और बाबासिन बिद्दियान, से ले एन, आलर एंगन एकअम भड़काऊ चिओर, लेकिन एन ई बाबस गही साथन कभी मा अम्बोन, और अगर ई बाबस गने एंग्है इन्द्रिम चलते अम्बरो कालो तो एन दोसरा गुरु कभी मा धरोन। एन्ने एंग्है जिया नू, एंग्है जबान नू, एंग्है शक्ति नू, एंग्है चाला आयो, एंग्है धर्मे बाबस इन्ना चाल चिआ लगदस। एंगन चाहे आलर एकअम शिकायत ननोर, लेकिन धर्मेस गही अड्डन एन कभी मल अम्बोन। जय चितरंजन बाबा, जय करम बाबा, जय सत धर्मे। एन्ने लेखा एंगन आयो आवाज चिई, और इन्ना करम उपास एंगा गे शुरुआत चिच्चा। और एंगन बाचा कि बेटी, ई करम और धरम ने सिखाबो। एम्है पद्दा ता मालिक रअनर बेटी, अरखी झरा ओना ओना की धरम परदनर, आ धरम मल परदो बेटी, तो एन्देरगे मा परदो आयो? तो बेटी नम्है पुरखर सादा धरम रहचर बेटी, नम्है पुरखर सादा धरम रहचर, सादा धरम नू चलरो, सादा धरम नू नम्है शक्ति रई बेटी, और सादा धरम नम्है इन्ना शक्ति गही जीत रई बेटी। एन्ने लेखा आयो आवाज चिई और बाचा एंगन कि बेटी, ई धर्म बाबासिन एरा लगदी, ई धर्म बाबासिन तीन गो पतगली, तीन गो अतख़न एकता के बाकी आयो दिम आवाज चिचकी रहचा। सरना और उपास नू इन्ना चाला आयो सिरा सिता गही उपास नू। और अदी लखे एन नंजन और ई बाबस एंगन धर्मेस गही रूप हकदस और एका उल्ला एन रोहतास गढ़ अरसियन अउला एन पहिले दिन बाचा कि बरय बेटी बरय, ई पुरखर गही नियम और अड्डा धरम हके बेटी, निंगा गे इसन एन इन्द्रिम चीज चिओन। पहिले बाचकी रहचा और एकासे केरआन अन्ने एंगा गे तीन झनर गे आशीर्वाद चिच्चा करम मूली ती और बाचा कि धरम बाबस गही आशीर्वाद हके बेटी करम मूली गही। इन्ना एंगन दीपक बेटासिन पहिले नामे इसानुम धरताचकी रहचा। और बाचकी रहचा कि दू झनरिन एन तेंगोन बेटी, रोहतासगढ़ अरसी होले तेंगोन। और इन्ना झिरगा बेटासिन चिच्चा और आलोक बेटासिन नम्है चितरंजन धरम बाबस गही धन हके आसिन ती चिताचा और बाचा कि बेटी धन एन्देरगे चिआ लगदन एन बेटी। चितरंजन धरम बाबस गही, इन्ना तो ई बाबस रहचस, नेला आ बाबसिन एन आगे परदोन, एन्ने लेखा एंगन आवाज चिच्चा और चिताचा, करम उपास एकासे एंगन चिच्चा दिगही भी इन्ना एन तेंगोन, नम्है धरम बाबासिन। एम करम उपास नू, सिरा सिता गही उपास नू, तीन गो अतख़ा गने एकताचकम। लेकिन इन्ना सातो भैया, सातो गुतनी गही एमन आशीर्वाद ख़क्खरआ लगी। इन्ना अदी गही उपास नू एमन, आलर एमन चाहे इन्द्रिम शिकायत ननोर, लेकिन एम आर गही शिकायतन कभी मल मेनोम। एन्देरगे कि एन अपना ती कभी मल नना लगी एन, आयो आवाज चिआ लगी, धर्मेस आवाज चिआ लगदस, और करम बाबा बाचस कि ईसिम इन्ना करम मूली हकदस बेटी, तो करम मूली गही अम्मे मा चिओ, होले अक्खो, का इच्चो, अदी गही जवाब एंगन चिए। अगर अम्मे मा चिए, तो आ मूली नम्है उज्जो का खेओ? निम्है गुसन जवाब रई का मला? एमन अम्मे चिअना की उस्ताना रई का खेताना रई? तो नाम इन्ना चितरंजन बाबासिन साथ मा चिओम, तो आस गड्डी नू खतरोस का मइय्याँ अरगोस? साथ चिओम तब मला अरगोस। और मा चिओम तो गड्डी नू खतरोस का मा खतरोस? नमा साथ चिअना रई का मला? तो एन्ने लेखा हुरमी अड्डन तो अरसा पोल्लोर, एन्देरगे कि किसान आलर, खेती बारी नन्ना आलर, हुरमी गुसन अरसा पोल्लोर एंग्है लेखा। लेकिन एकसन नम्है बाबस गही असन नमन जीत नन्ताना रई, असन अरसना रई का मला? तो धरम आयो सिर्फ नीम इन्ना फोन नन्ना नसरा एरोर का मेना मेना के हूँ कालो। तो अन्ने नीम मा नन्दर, एमन मेना मेना के भी काना रई। एन्देरगे, एकसन नम्है धरम बाबस रअदस, एम मेना मेना कालो रे भइरो, धरम बाबसिन बेद्दा गे, एंगन डंडी गही नीम बअदर की, पाड़े धरम आयो, पाड़े धरम आयो। एंगन डंडी चाला आयो तिंगी, धर्मेस तेंगदस, तो एन बाबस गही काड़ी काड़ी नू डंडी जोड़े, और आयो मा रई, होलेन डंडी हूँ तेंगा पोल्लेन। ई नम्है चितरंजन धरम बाबस गही देन हके, और एन कभी मा मोधरोन। और इन्ना एम्है बाबसिन आवाज चिच्चा, करम उपास नू बेटी, सातो भैया, सातो गुतनी, सात गो अतखा नू नम्है धरम बाबसिन एकताना रई, एन्ने लेखा आवाज चिच्चा एंगन। और इन्ना करम मूली गही बरआ लिक्की रई, एड़पा नू, चाली नू, बाली नू, उपास, पियास, झूठ कभी अमके कछनखरआ। अगर नीम होरमर गे बओर कि पैसा कमाने की भक्त नना लिक्कर रअदम, तो करम उपास नू भक्त नना पोल्लोर, एन्देरगे कमाना वाला भक्त, आ भक्तर गही डहरे ने हूँ नना पोल्लोर। सिर्फ झूठ कछनखरोर, साल दू साल कालो, नम्है चितरंजन धरम बाबसिन, एम मेना मेना की कादम, एड़पा शक्ति नना कादम, नेखय एड़पा पालिन इन्ना खेप्पा जब्बा कादम, इन्ना एकसन काना रई का मला बाबा, मला, इन्ना मल्ला काना, तो एम असन का लगदम, एन्ने लेखा एम कादम से ले, एंगन भी नीम बअदर की घमंड आयो रई, लेकिन एन बाबस गही आदेश नू चलरदन, और बाबस गही आदेश नू एन चलरओन। एकसन एमन बाबस मेखदस असन कादम, दिरी मनी होले एन तीखिल कमअर की चिअदन, और एरा खोजा पोल्लदन ओक्का, से ले आयो बाबा, भाई बहिन, ध्यान ती मेनके, नम्है ई करम उपास बहुत कोहा उपास हके, नम्है उल्टा उल्टा, इन्ना भादो गही एकादशी नू करम पूजा मना लगिया और अक्कुन भी मनी, लेकिन आ पूजन एन्देर सफल मनी? नाम अरखी झरा ओना ओना की पूजा नन्दम। अक्कुन आयो करम आयो धरम बाबा इन्ना बआ लगदस कि बेटी धरमन जगाबअय, करमन जगाबअय, नम्है करम एकसन केरा बेटी, नम्है धरम एकसन केरा बेटी, धरमन जगाबआ बेटी, एन्ने लेखा एंगन उपास चिच्चा, हुरमी ती पहिले और एंगन आवाज चिआ लगी रई कि करम नने बेटी, धरम गही साथ साथ करम, करम एन्दरा हके, नम्है अदिन सिखाबअय बेटी, और नीन हुरमी उल्ला करम पूजा ननय, नम्है करम पूजा हुरमी उल्ला मनो, हुरमी उल्ला मनो, नम्है चितरंजन बाबा हुरमी उल्ला झंडा गड़दस, तो नम्है करम बाबा इन्ना एन्देरगे पूजा मा ननोस, एम ननोम, नम्है उल्ला और माखा चाला आयो गही हके, चंदो और बीड़ी चाला आयो गही हके, नम्है चाला आयो कमचकी रई, उल्ला और माखा, इन्ना सनिचर उल्ला बअर की नीम झंडा गड़आ एल्चदर, सनिचर उल्ला बअर की एरता खोजता गे नीम एल्चदर, उल्ला ने कमचकी रई, धर्मेस, चाला आयो, हुरमी चीजन आदिम कमचकी रई, नमन डाइन बिसाही ती, नमन एकदम भरोसा होना वाला कि डाइन बिसाही सच नू रअनर, नमा गे सिर्फ चाला आयो विश्वास नन्ना रई, कि नम्है चाला आयो सच्चाई रई, और एम आ डहरे नू जरूर एकोम। नमा गे नेकन डाइन बिसाही धरना मल्ला, नम्है चाला आयो धर्मेस गने एमन लड़ना रई, कि हे चाला आयो, निंग्है अगर बिना आदेश गही, ने हूँ इन्द्रिम नना पोल्लोर, एम भरोसा नन्दम, करम बाबासिन, धर्मे बाबासिन, चाला आयोन, और चितरंजन बाबासिन, और एक नेकअनुम एम बलदम चाला आयो, न नाद गने लड़ोम, न मुदई गने लड़ोम, नेखा गने लड़ोम, सिर्फ चाला आयो धर्मेस गही आवाजन मेनोम, और आस गही आवाजन मेना, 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 मेना की चितरंजन धर्म बाबस गही चम्बी चम्बी एकोम, एन्ने लेखा एंगन आयो आवाज चिआ लगी रई, और आयो बाबा, भाई बहिन, एंग्है होरमर, एंग्है सौंसे जियन ती, और ओंघोन, जय धर्मे, इन्ना एम्है सरना एड़पा बनआ लगी रई। ई सरना एड़पा नू नीम हर नलख गे बरओ। चितरंजन धर्म बाबस गही एड़पा नू 21 तारीख उल्ला नमन काना रई। और अगर असन निमा गे ई मजबूरी ती मिस्टेक मंजा, तो नीम इसन बरके, हब्बा मुनी कालके, बेटा धरती कालके, मंदरो धरती कालके, नम्है चितरंजन बाबा हुरमी गुसन इन्ना स्कूल खोलना लगदस। नमन इन्ना पढ़ता गे, धर्म कत्था तेंगा गे, नम्है चितरंजन धर्म बाबासिन कभी अमके मोधरा, नीम डंडी मेंजकर रहचकर का मला, ई डंडिन भी एंगन चाला आयो, धर्मेस दिम इन्ना जोड़ताचकी रहचा कि चितरंजन धर्म बाबासिन चाला आयो तिंगिया, ई धर्मेसिन धर्म बाबास तिंगियस, इन्ना अमके अम्बा भाई बहिनरो, ई डंडी हूँ एंग्है जोड़चका मा रहचा, चाला आयो भी तिंगका रहचा, और इन्ना एन डंडी जोड़ा जोड़ा जे पाड़ेन, ऊ धर्मेस गही आस, एम्है चितरंजन बाबास गही देन हके, एन इन्दिम बअर की, एंग्है सौंसे जियन ती, एंग्है आयो बाबा, भाई बहिन और ओंगोन, जय धर्म बाबा, जय चितरंजन बाबा, जय आदिशक्ति। से ले एम्है ई कत्थन ध्यान ती मेनके और इन्ना गही नीम उपास उपास जे बअदर, आ उपास नू अदिन भी निमन एन तेंगा चाहा लगी रएन। उपास नंदर बढ़िया ती आयो गने सवाल ननके और लेखा अगर बई मल कोलरआ लगी, चितरंजन धर्म बाबा रअदस, पिंकी धर्म आयो रई, सावित्री धर्म आयो रई, मंजू धर्म आयो रई, एकसा नीम कालर की निमन, निम्है जियन ता जेतना इन्ना खोटका रई, अदिन तेंगा ओंगदर, और इसन एंगन आ बारिन ती, एंगन आयो बआ लगी कि एकासे लोटा धरचा ना बारी एंगन आयो, चितरंजन धर्म बाबस गही रूप ने इच्चस, और बाचस एंगन, चाहे आस ने हूँ रहचस, लेकिन ईस गही रूप एंगा गे एथरा, और एंग्है लोटा जे असरा लगिया, आ बारी एंगन बआ लगी आयो कि बेटी, केसा धरती ती बरचका, आ बाबुस गे नीन सत बुद्धि चिके बेटी, सत ज्ञान चिके बेटी, एन एकासे उपास एन्ने बाचकी रएन आ उपासन जरूर तेंगके, इन्ना आ बेटस गही उपास एन एकासे उपास चिओन, और इन्ना भैया बहिन गही उपास चिओन बेटी, आर गे सत सत उल्ला उपास चिओन एन, एन्ने लेखा एंगन बाचा आयो, लेकिन एन आ बारी जियन कज्जियन और मल तिंगियन के पूजा मनो होले तेंगोन, पूजा मने होले एन तेंगोन, एन्ने लेखा बाचन तो एंगन भाई बहिन गही उपास एन्देर गे आयो तेंगा लगी कि नाम मोधरकर रअदत, नाम मोधरकर रअदत, एकसन एकसन नाम इन्ना एड़ो बेड़ो मंजकर रअदम, से ले भाई बहिन, भैया बहिन गही उपास बेद्दा लगी और बआ लगी कि ई भैयस दिम आ बहिनीर गही रक्षा ननोस, और आ बहिनीर ई भैयस गही रक्षा ननोर, बअर की सातो भैया और सातो गुतनी गही ईरिन आ बहिनीर गे इन्ना सात भाई बेद्दो, और ई भैयस गही रक्षा नना गे दुयो बहिनीरिन उपास चिओ। एन्ने लेखा आयो एंगन बार बार, बार बार बआ लगी, लेकिन अक्कुन एन बाचन कि आयो एंगन पूजा मना चिअय तली एन तेंगोन, जरूर तेंगोन आयो। और ई बेटस गही जे इन्ना सोच रई, ईस गही दिल नू, ईस गही दिमाग नू आयो छटार की बरचकी रई, करम मन्ने गही रूपे, सरई मन्ने गही रूपे और झंडा गही रूपे। इन्ना एन्ने लेखा और डहरे ने दोस नम्है चितरंजन धर्म बाबस, से ले भटकरना गही कोशिश अमके नना बेटा, नीन इसन ईरकय, निंगन एन्देर नना गे मीख़के रहचकन कि नम्है बाबस गही पूजा ननकन एरके, अंदाज ननके, एन्ने धर्म गुरु निमा गे एकसन मा ख़क्खरो, एन्ने पूजा नन्ना वाला, से ले नीम ध्यान ती मेनके और एमन भक्तर गही डहरे नू काना मल्ला बेटा, एमन धर्म गही डहरे काना रई और निंगन आयो चुंचकी कि धर्म अगुवा एन चुनोन, धर्म अगुवा एन चुनोन, केसा धरती नू ई मनवा ख़द्दसिन यागे परदोन एन। अगर नम्है बाबस गे ख़द्दे मा बेद्दो, तो बाबस उत्की एकसन कालोस, एकसानुम ख़द्दरोस बाबा होले आसिन ने चोदो, एन्ने लेखा आयो एमन बेद्दा लगी बेटा, से ले नीन भी कत्था इन्ना बाके, निंग्है, एंग्है कत्था एकासे लग्गिया, धर्म बाबस गही पूजा एकासे लग्गिया, नीन एकासे ननोय अदिन, अक्कुन होरमर गही सामने तेंगके। जय धर्मे। जब चूचकन 11 बजे, 11:30 बजे आसपास, तो दीवाल ईरकन की चाला झंडा ताघरा लगी। तेंग्है एड़पा गही बहरी चाला झंडा गड़चका रअदन, तो एन बहरी उरखा कोन झंडन एरदन, फिर कोरा के भीतरे एरदन कि झंडा गही परछाई तो मा कोरा लगी बाको। तो झंडन एरदन पश्चिम तरा काला लगी रई और दीवाल ता झंडा पूरब तरा काला लगी रई। अदी ती एंगा लग्गा लगी ती चाला झंडा दीवाल एथरा लगी। तब एम्बस रहचस आसिन मीख़कन, तो आसिन बाचकन, "बाबा, एन्दरा एथरा लगी दीवाल नू?" तो आस बआ लगी, "झंडा एथरा लगी।" आस भी बाहरी उरखियस, आस भी एरा लगदस कि झंडा नन दिशा काला लगी रई, दीवाल ता झंडा नन दिशा, एन्ने नू एम्है दिमाग के काम मना लगी रई। जब अउला फिर बरचकम के अगर चाला आयो हिके, तो रओ और मल्ली तो फिर माखा नू एकसन भी चइल कालो। फिर माखा बारी मा एथरा, पैरी मंजा, पैरी बग्गे फिर एथरा लगी, तेंगा दिमाग बरचा कि अब एन्दा नन्ना पड़ो। तब पद्दा नू आलरिन तिंकन, तो आर बाचर कि नमन ओन्टे गुरु धरना पड़ो। एन बाचकन एकासे गुरु धरोन, नेकन धरोन, एंगा तो उन्टा जानकारी मल्ला। तो पद्दन ता ओन्टे गे बुधवा चाचा लगदस, आस बाचस कि ओन्टे मुड़मा पद्दन रअदस, चितरंजन बाबस, आसिन फोन नना कुन मेन्दन। तो आस फोन नंजस, एंगा एड़पा नू बरआ कुन फोन नंजस, आस बात नंजस, फिर बाचस कि तब एंगा गने बात मंजा चितरंजन बाबस गने, तला आस बाचस कि नीन चइल कला गजनी पद्दा। गजनी पद्दा देन बाचकन बाबा मा ईरका रअदन, एकसन कालोन, तब बाबस बाचस गुरु के फोन लगबआ लक्का रअदन आयो गुसन। फिर आयो गुसन फोन लगबाचस, फिर कोस फेस नू बात मंजा एम्है। तब आयो बाचा, नीन चइल बरके। तेन बाचकन आयो, गजनी पद्दा ता मा ईरका रअदन, तो आयो एंगन रास्ता तिंगिया। इज्जु इज्जु बरके, इज्जुन ते बरके, फिर बरनन ते पहले फोन नंजकन आयो गुसन, फिर आयो एंगन तिंगिया कि इज्जुन ते बरके, ओंगोन तिंगिया ईद, अरे एड़पा से नेरसका। ई लेखा बरचकन, फिर इन्ना बरचकन इसन पूजा एरकन, एंगा अकय दव लग्गिया, इमदा दव लग्गिया, एन्ने पूजा एकसन भी मा ईरका रहचकन। इमदा एन भी कुद्ददन, लेकिन एन्ने पूजा मा ईरका रहचकन। इमदन बआ कुन एंगा कत्थन मुंजदन। जय धर्म।